Yes, my dear students, welcome to our academy. Yes. Today we are get together in uh, very bureaucrats, in CSS officers and secretaries, and deputy commissioners and commissioners. So we would like to you, I inform that, and uh, I obliged uh, Mr. Gamar Das. Gamar Das Ajta Hanya Vichame Vetu Ayago Ihobe Hine Academy Ma CSS review. अॼु तव्हां भी सी एस एस जी तयारी कयो पिया ठीकु आहे त हाणे गामरदास बि हितां ई सी एस एस जी तयारी करे वॾे आला उहिदनि ते पहुतो सो अॼु जेको तव्हांखे मां हिते घुरायो आहे गॾु कयो आहे सभिनी स्टूडेंट्स खे जंहिंमें सीनियर्स बि आहिनि असांजा कुझु जूनियर्स बि आहिनि स्टूडेंट्स उन्हनि एक्सपीरियंस शेयर शेर करण जे लाइ साईं गामरदास असां वटि मौजूदु रिटायर्ड ब्यूरोक्रेट आहे सेक्रेटरी लेवल ताईं ई पहुतो सी एस एस कई सो मां चाहींदुमि पंहिंजा एक्सपीरियंस शेयर करण जे लाइ गामरदास खे घुराईंदुसि गुज़ारिश कंदुसि त हिते अची पंहिंजा एक्सपीरियंस ॿुधाए ऐं सी एस एस करण खां पोइ तव्हांखे छा छा करिणो आहे कहिड़ियूं तव्हां ते थे ज़िमेदारियूं आयत थियनि थे। थियूं उनजे बारे में तव्हांखे ॼाण ॾिए तव्हांजे भरपूर तारियुनि में साईं गामरदास hey, hey! गामरदास अचो साईं गामरदास hey!

And this they see, silent in the touch me in the look of here Sajjad, Sajjad, keep silence keep silent look at this look at this okay, okay. the all this is uh, thesis in the books don't use the mobile don't use the mobile during the lecture during the lecture and this day people say all the books and the classroom and the 93 batch 92 batch and 91 batch and the to do kare please look after me and the chambo than bhar tak utar e dekhal kar andha ho jaye lecture to ne tak nonsense idiot and this the classroom in the space of the start yes tak karna jagah jagah jagah

तव्हांखे पहिरियों पहिरियों मुंहिंजो पहिरियों जेको फस्ट जेको स्टेप आहे त सीएस करे जंहिं महिल हितां निकिरंदो त हिकिड़ा सुठा ऑफिसर थी जो नथो हणाए छो त हणूं साईं मां त स्पीच कयां थो मां ऑफ मूड इन ऑफ कैमरा ऑन कैमरा तव्हांखे जेकॾहिं सीएस में जीअं हितां निकिरंदो त तव्हांखे टी एम ओ डी सी एस पी एस एस पी ऐं डी आई जी तव्हांखे थियणो आहे त माय बेस्ट फ्रेंड पहिरियों मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो प्लीज़ तव्हांजो छॾो तवजो हेॾे हुजे त तव्हां त जीअं निकिरंदो तव्हांखे कंपलसरी एन द लास्ट कंपलसरी टे क्वेशन त तव्हांखे बिल्कुलु तव्हांखे करप्शन करिणी आहे करप्शन खां सवाइ तव्हां अॻिते न वधी था सघो न तव्हां अॻिते तरक़ी करे सघो था तव्हांखे एग्री थियणो आहे पंहिंजी लाइफ सां पंहिंजी लाइफ सां पंहिंजी फैमिली मेंबरनि सां करप्शन इज़ द मस्ट ऑलसो मेंबर्स तव्हांखे करप्शन करिणो आहे ऐं नेक्स्ट जेको स्टेप आहे सेकेंड नेक्स्ट स्टेप आहे सो प्लीज़ तव्हां जेको बि असांजो हितां जो भोतार एम एन ए हुजे एम पी हुजे या वॾेरो हुजे उन्हनि सां तव्हांखे उन्हनि जी तव्हांखे चमचागिरी करिणी आहे उन ॾे रोज़ु तव्हांखे ड्यूटी ॾियणी आहे चमचनि त यादि आयो साईं उहो चांहि फिकी पीअंदो मिठी घणा चमिचा विझो ॿ चमिचा विझेसि ॿ चमिचा ॿ चमिचा विझो बाबा खट विझेजो फिकी हुजे मंझूरा खणी आयो घोर सां ॿुधो साईं ॻाल्हि आहे कम जी ॻाल्हियूं अथव ॿ ॿ ॿ खंड जा चमिचा विझजो मुंहिंजी चांहि में ऐं फिकी हुजे फिकी हुजे चांहि हा त मां इहो कयां थो जेके बि एम एन एम पी एस आहिनि न उन्हनि खे तव्हां तव्हां सभई उन जे, जे, जे बंगलनि ते डेली डेली पहिरों उते हाज़िरी भराईंदौ पोइ तव्हां जॉब ते वेंदव पोइ पंहिंजे ऑफिस वेंदव छो त इन्हनि जे पहिरियों चमचागिरी करणु खुशामंद करणु साईं मिया करणु निवड़त करणु किनो पाण खे करणु ऑफिसर आहियो पर उन्हनि वटि वेंदव तव्हांखे पंहिंजी नौकिरी बचाइणी आहे

त जॾहिं तव्हां रिटायर थी वञो सेक्रेटरी लेवल ते अची करे रिटायर थियण खां पोइ तव्हांखे चवणो आहे त असांजो कोई ॾोह असा असा न हुयो असां का करप्शन न कई असांजा हथ साफ़ हुया सॼो ॾोह सियासी पार्टीनि जो आहे ऐं इन्हनि सरदारनि भोतारनि वॾेरनि जो जीअं असांखां इहो कमु कराए

दा उन जला द प्लीज लुक हियर एट मी हियर साइलेंट दिस द टेबल ऑफ द फेस ऑफ मु शमशाद दिस इज द माजे मु करेंगे एंड कस्टम में माना अच्छा घट ना करेंगे हां देखो माल अटिंग पर दबड़िंग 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 डबल दब डबल दब डबल करनी है डबल डबल वेरी बहुत वेरी थैंक यू टेलर सजाज मकड़ी वेलकम चाय तैयार थी

thank you thank you achu oh, oh love, you, love you love you love you too love you to thank you yeah. so english we do the custom in the people's side like <laughs> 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 that's right that's english uh, that very much, very very <laughs>